नमस्कार, हम रोशन कुमार पांडे। तो स्वागत करत बानी आपके हमारे चैनल बतकही अड्डा में। तो आज हम बात करे वाला बानी भोजपुरी के सबसे बड़का डकैत, चोर, गायक के और गाना के बारे में, सासाराम के रितेश पांडे के बारे में। उनकर एगो नया गाना आइल बा कि लहंगा लिया दे दर्जियाने से। सिया के दिहले बानी लहंगा ले ले आबो दर्जियाने से, जाके लिया दो यो लहंगा देले बानी दर्जी। गाना के पहला लाइन ई बा कि रितेश पांडे वीडियो देखत रहे, तले अचानक उनकर दिमाग में का आइल बा कि उ सर्च करत रहे कि सनी लियोनी हॉट वीडियोस। का दिमाग में आइल बा तहरा कि का आइल बा तहर कोरियोग्राफर के उ तो हमारा नइखे बुझाइल, लेकिन हमारा अतना तो बुझाइल बा कि अनपढ़ गंवार बारे रे सरवा। सनी लियोन थोड़ा बड़ा बढ़िया ले लिखे आइल बा, मतलब ओकरा पर बहुत रिसर्च किए हो, वो एकदम सही से मीनिंग जा रहा है। लेकिन जैसे ही हॉट लिखे के आवत न तो HOT के मतलब जानते रहा का होला, ऑकर, ओकर मतलब होना चाहिए। तो ये हॉट और HOTE हॉटे दोनों में फ़र्क पड़ जाला बाबू। तो तनी वीडियो करत रहो तो तनी ध्यान दे के कर लो। गाना के लाइन कितना बढ़िया बा, लेकिन अब तू सनी लियोन हॉट वीडियोस देखा दिहला पहले, तेकरा मतलब तो इहे न भइल कि तारा केथी खाती मिले के मन करता है ना। मतलब प्यार नियन पवित्र रिश्ता के जान मिले के मन बड़ी करता, वैसन पवित्र शब्द के तो वीडियो देखा के हग दिहला। जान मिले के मन बड़ी करता, सोना हमरो त जीवा हरता, देखे के मन बड़ी करता तोहके, देखे के मन बड़ी करता घरवा ताही बाकी कोने बहाने से सिया के दिहले बानी लहंगा ले ले आबो दर्जियाने से। गाना देखी कहाँ से कि गाना में iPhone 11 देखावल बा, iPhone 6 देखावल बा, Vivo देखावल बा, Oppo देखावल बा, एक गाना में कोको को मोबाइल देखावल बा। तो गाना कम मोबाइल या पे ज़्यादा देखी, कहाँ से कि गाना में अमीरी देखावल बा तो अमीरी देखी। और हमारे वीडियो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। तो फिर आवत कल सुबह एक नया वीडियो लेके। खेसारी लाल यादव के एगो नया गाना आइल बा, चुम्मा दे 10 सैनिटाइजर लगा के। तो वो पे बहुत जल्द वीडियो देखे के मिली। तब तक धन्यवाद। हर हर महादेव, जय हिंद। लागत नाम लिखाइल बाटे हमरो जेल के दाने पे सिया के दिहले बानी लहंगा ले ले आबो दर्जियाने से, जाके लिया